लड़की लड़का ना एकदम छीट छाट के इधर उधर भाग जाता ना सब। दीदी जी का लड़का ना एकदम डाह के रख देवे ना जा कहीं ना कि ओढ़े नहीं तो तनी सरिया देंगे जी तो खूब दिया जा सरिया के चलते कुल रख दे। वहाँ के जन कहाँ चल गई बने अभी ले ना पता नहीं झाड़ दे रखे मन करता कि बेडशीटवा के खींच दे का यो गंदे हो गई बला बता लेकिन एकरा में बुझात नहीं खे उतना साफ कर दे रख के चली दीदी जी यहाँ तक कह दे दीदी जी एक के चल जाके धो देवे के मिल के चाहे खोलिए निकाल के रख दे। इतना बेरा हो गई तो क्या करें जी घर में एक गो काम बा कि सब काम करे के बा। कौन कौन काम हो गई अभी? खाना बनी खाना ना बना के अभी नहा धो के आवत तो कने के ऐसे छिट छाट के कुछ चल गए बने तो सरिया दे। अच्छा कहाँ गई रहनी कब घूमे टहरे गए रहनी सवेरे सवेरे और कहाँ गई? एक सुबह रो निकल जाता नहीं ना आवत नहीं 10 बजे 11 बजे। अरे तो लंबा टहरे नहीं हम लंबा टहरे और बैठला से काम चला बा। ओ कलर नहीं लिया के खाए ला कुछ ले नहीं हां ना अभी तो ना लेनी अब आ जाए तो ले काले आओ करो ना कुछ तित्ता मन करत रहल जी खट्टा खट्टा नहीं चाट ले आए चाट। हां चल इन कनी रोटी सब्जी बनाए के तरह खातिर रोटी बनैले बनी। ठीक है और का बनवा रोटी संगे दाल चावल सब्जी का हो आलू गोभी के आलू गोभी हाँ टमाटर डाल दो। अरे हाँ डालल बा तो ठीक बा हम पर खाली आलू गोभी कैसा लगी। अरे तो लियाल बनी टमाटर तो डालल नहीं खे को भुला जली समय। हां रे ढेर जाने नहीं भुला जानी जा हमनी के ना हम जानत नहीं खी कोई हली बिना नमक के सब्जी खइले बनी हमरा पता नहीं है कहिया बिना नमक का देले बन जीरो रह खाई के 2 दिन क दिन होता 2 हफ्ता होता अभी भुला गइल कब कम डालल होई लेकिन भुलाल नहीं हो कब जान ली। अच्छा अभी क दिन होता है मोबाइल देखे के चक्कर में नमक छूट भी रहे एक दिन का तो सब्जी जर भी रहे एक दिन नमक मोबाइल का देख लेनी रहना लगे नहीं मेहना मारे के जन काची मेहना नहीं की मारा अब सुनी ना सब छोड़ी का मार मुंह के हमरा के मछली लिया दी ना मन करता जी सही हां ठीक बोले ले आते नहीं तो सही बात बोले कल चुगा अगर भई तो अरे के समझाई तो चाची मन करता ताती चाची लेके आई जौन जौन चाहे बता दीने हमसे हम लिया देबल कर ठीक बा तो जात नहीं लेके आओ तनी हम सुनी जी हां कनिया के का हो पावरी मिली ले हमरा रख ले रब जमन कर तब खाई ठीक बा लेकिन खट कर से ढेर ना खाए चाहिए। ठीक बा जाए हां ररा ढेर जाने निकल के बारे में हम जाने नहीं बहुत कुछ जाने नहीं तो ढेर दिन से हमारी मिलिया हमार फेवरेट है सुनी ना खाली मुंह में ले हमरा पानी आ जाला तनली है इमली ना इमली के चटनी बनाए आ डिब्बा में भर के रख दे रोज रोज मुंह धो के आ गुड़ मंगवा दे इमली आ गुड़ का चटनी बना के रख दे आ उहे खाई। हां चलो ले आ तो दिहनी यही के चलते तो फोन आई रहुए कि आवे के बाप का हो बेटा हुआ का भुजी बुझाता के अब जाता रह दाना दाना बुझाता के बोलबो ना का करबो माने घर के मालिक हो गइल बजा हो के हम माने तो लोग से बोलिया तू लोग ना बोलबो जा ना देखनी हो तू रोज देखत नहीं के मुर्गा मछली लेवत पहले जवन रहे भौजीए रही आई अब तो बुझाता के भौजी कुछ होइले ना हई तोरो खत्ती आइल बा खाली हमरे खत्ती आइल बा रोज रोज हमरा शिकार मछली निकना लगा हो हां जाना तड़ा पेट में गलेला जा तरह के तो सब्जी बनवा देबो लग से खियाओ मेरारू के मोटा बाबा वो करे के ठीक बा ना आके 2 दिन के चाल सुना तारू नु मम्मी सुन ल बतिया ल तब हम आवत नहीं दे के आवत नहीं जाना तारू अरे हमर देवरा ह ये सही करेला बुझाइले बिया क के लेइल बा आ भइल उतिराइल एकदम रोज मुर्गा मछली मेहरारू के खियावता घर बसाता करवाइन आई खेलवाड़िया भी नु बोले ले ना हमरा से खाली ऊपर छाली चटेले आज तक कबो तेल ओल घसले होई सास मर गईली सोचले रही कि आई नु तो पतो लेखा घर में राखब लेकिन घर में रहले के बिया देखो तनी हम
हमू अलगा हो जाई। बड़ के कदर के करे वाला बा। छोटकी आवत ऐसन मालकिन बन जात ऐसन, बड़की के कोनो वैल्यू बा? ताकला से हम डेरा आ जाइब। का ना का इहो करे लगा तरी नहीं घर में। कहने गलू सुनाता आओ जल्दी हने आओ तो पैदल जाए हमें हालत खराब हो जाता है। निकलियो नहीं खे सुनात नहीं खे। हाँ जी आओ जल्दी हनी यहाँ आओ तनी अभी चल नहीं खे जात। का जी बाप रे बाप चलो जो नहीं खे जात सुना तो कम बा। अरे ना जी ला है बर्तन धोवत रही। बनू हो जाए इतना बनू 1.5 किलो हो। हाँ फिर का जरूरत बा मेरे को बहरी अभी भौजी भेटाई रही है का करनी है कहत बाड़ी अब पूछत नहीं थी जौन मन करे तौन करी लो। सेम का से पूछे जाई ए तू कोनो काम करा तो पूछ के करा ना पैसा बहरे से आवत नु वही से ते यही से न कहता नहीं रख के जाई काम करी तेरा तो दिन भर बैठा रहता नहीं के जन का काम करे गइल रहनी हो। काम करे फोन करके बोला लोग खेती करे के बा तो खेती करी कामो करी दुनो से गहन कमो होई दुनो तो ना करब हम। रड़ा से कोनो काम नहीं आला जी जंगा छोर पहला ही कहीं। हां तू कर तो मैं खेता तू बोली हनु बात बतिया तू घरे बैठल बैठल खाली बतिया के बा कोनो काम तो बा ना। रड़ा ढेर जानती रड़ा घरवा का कमा कुल करत हई घर में को काम होला झाड़ू पोछा खाना बर्तन बस एकरा के कम समझ तनी का चलो ना खाली बहरिया कर हम घर को के दिखा देते रड़ा से हो जाई घरवा का कमा में हो ना जाई कूल हो जाई। एक तो भोरा ही उठ के लइकन के लंच बनावा फिर उठ के आदमी के खाना बनावा फिर मांजा धोवा झाड़ू पोछा अरे जाना था कि नौकरनी ला तो रोज बोझा उठाओ तो नु खेत में जा लेबर खोज कोड़वाओ बटोर बांध ले आव कूट कम बा भैंस खियाव गोरू खियाव गोबर खाली पाथे के बतो बात बतिए ले जाई ना चलो जल्दी बनाओ हम आओ तनी तले कितना देर में हो जइते यार। एगो ले ले मीट मसाला ना मछली मसाला ले हम अब दोबारा ना जे जौन बा वही बनाओ ठीक बा हां ठीक ना अभी गए तो बोले के ना चाहिए ठीक ना बनी तो हमरा के मत कहब अब साहब जिम्मेदारी बा जाता नहीं हम बना दे जल्दी जल्दी दीदी जी कह देने की अपने मन का यहाँ से कोई पूछ के कोनो काम करी हैं कर मतलब भाई कोई के कुछ खाए के मन करे तो ए दीदी जी हाई लिया दे अपने मरद से नहीं कही तो दूसर कोई से आदमी कोई कही जाता नहीं जल्दी जल्दी मसाला पीस के बना दे कह के गई नहीं वहां के तनी लिया दिन जी मछली मसाला तो एक बात में सुनाला ना उन के जेवना ते उन्हें बनावा बिना मछली का मसाला डलाई नहीं मछली में तो कैसे लगी हैं बुझाला जानाला ना अपना उसे सोचे के चाहिए एकदम काट के जल्दी मसाला पीस दो कहाँ बाबू हो? चाहिए खाए खाते खाली कहाँ बाबू? आई का लेके अइल हमन? आए का लेके अइल हमन? पता नहीं उधर चमकीला में के काट लिया है तो प्याज चिरता हुआ कहत रुके पते नहीं क्यों सही पता नहीं कि प्याज चिरता रू प्याज काट दियो। अरे काहे ढेर का आजकल कान फूकत रू कि नैहर से कुछ सीख के मिलता है आए जौन हमारा पूछले भी नहीं हती चुकी जीरा मरीच ना लेवत रहन तनी की अब हमारा पूछले भी नहीं ले आवत मुर्गा मछली बोलतो नहीं खन आए अलगा होखल चाहता रू नहीं जी अलगा हम कहीं तो होके जाए ऐसे कहीं बोलता नहीं। हाँ तब तो उहे बुझाता हमारा के बनाओ तरु खा तरु लिया के मंगा के तो उहे होखल चाहता रू उहे के मन करत रहे कि आज मछली लिया जाता नहीं बना देम कनी ठीक कहे तो हम रोक देती रोकती तो ना हम पूछ लेतन तो तनी हमरो ठीक लागित कि ना जैसे पहले करत रहन वैसे ही आबो करत रहन जाए दी माना कर दिया ना लिए हम कहे के मना करे जाई हो उ अपन पैसा के कुछ करस कमा से एथी करस हमार तो खाली पूछल के तनी कि आदमी बड़ बात आदमी सोचेला कि चला पूछ के काम करतन त निमन लागी त हमारा कौन काम बा तू लोग खइबू जा ओढ़बू जा पेनबू जा त हमरा उसे दुख बा ना जी तो मछली लिया बना खा ले ब्रो हल्ला का करत हई तो ही लोग बनावो लोग खा लो कई दिन से देखो तनी कई दिन से ठीक का न कई दिन से देखत आज ना ली ना खाली सब बुझाला हमारा अभी बच्चा नहीं हम
ठीक नु इतना दिन से आदमी क के सब धर के लेके आइल आ ये बड़ा बुझाता ना के घर के ना बन के ह तो कॉल का चाहती जी पूछी ह इनका के खाएंगे ना कुछ खा हमारी का कहे के मतलब ह पूछियो इनका से कि इनकर माई बेसी कइले बड़ी कि इनकर भौजी पूछ ली ह के कइले बा कइले बानी ऐसे ना कुल खाड़ा तनी तार तो कहवा तारू तबे नु बोले के ना चाही ठीक नु तू तो सोचे के तारा चाहिए हम तो तारा के ही ना सोचले रहनु के तारा के तन के लुगो कोई देखो बहरी के आदमी लेकिन उसे करा तारू अब कपड़ा वपड़ा खींचे करे बाहरी बात जाइबे ना कर तहरा कितना कपार पे पल्लो रही गिरी जाता त का करी तो घूम कर कपार पर पल्लू रहत नहीं खेत तहार कहाँ गोल हमन अरे बाहरी है कि ना खाए के तो याद रहता कहे चीज लेवे के बा उ चीज लेवे के बा और चीज के नहीं खे याद रहत कि हां हयो चीज लेवे के बा जाय दी छोड़िया जीरा मरीचवा कहां रखले है डिब्बा में बका हम चोरा के धइले बानी जाते वो तो बेसी बेसी लिया ही ना तो रख दी ना आधवा ओने आधवा एने हां तो ये सब आदत बारा सबके काय खराब काम का होता है चोरा के ताला मार के का रखल बा वही खातिर ना रख दी कि ढेर रही तो ढेर पीस गली कहे के ना लेकिन कहत नहीं हां त में झूठ का बोले के बा अनगा आदमी देखेला त अनगा पीसेला हां तो कहीं कैसे रखले रहनी तो काहे कथि कि रख देनी ए बहनी तू कर बनावा खाओ जौन तार मरद कर तवन जब तार माई सिखाव तड़ी वजह से तू कर हां माई के हमारा कौन काम बा जा नहीं तार गाड़े में बस में रही जा हमर मरद कहते होले करब इनका चलते खाई ना कुछ मर्जी खइले बिना कहां है जी आई नी एक सर जी का तना सुत तो जी का भौजी के खोजता रहब ना खोजी का भौजी के खोजल बिना देखो देखत नहीं त का बोली काहे रुस लगी हम काहे के रुसे जाई हो देख रखे त खिसिया के बोलत रहो कत रुस लोग की जा अपन मेहरारू के करो कहला में जवन मन तवन पहनावा उड़ावा खियावा पियावा हम के है त ओकरा के ना खीबो पीबो के का खीबो पीबो हम मना करत नहीं के तारा के तो आज तक तार भैया तरी ना कइले हुई हां लेकिन तू करे लगला घर में देखावे लगला ना के भैया का तार भैया कहले बहन का कहले बहन अपना मन के घर में तार माई से बिना पूछले एगो हमरा के हतनी बूट लिया के देत रहन ना आए त इहे नु जाना तारा के चला भाई भौजी कोनो माई बाप भाई भौजाई है नहीं से का पटीदार हवस त करे के कैसन बात करे लगत रु हमारा वो बात के दुख नहीं खे एगो बात जान ल ठीक नु जौन करत हो त ठीक कर पटीदार हवा आज बावा काला लगा आज हमरा का धधाए के जरूरी बा में धाधाए के नहीं खे ऐसन बतिए बा ना खीबो पीबो तो दिक्कत हुई हां भाई खिया वो दिक्कत हुई तब माला दुबर पाता वैसे ही बिया त मोटावा होते नु बड़ा रोका तन तारा के हां तो मोटवा के पड़ी ना तो फिर आगे चल के परेशानी हुई ठीक है कहता ठीक कहत रह जा हमर नींद आवता गोर पाथ कइल बनी असई मादमी आज थकल बा यही तरह बतिया जला त का करी तारा से का करी अरे हंस उसके बोला लगा हंस के का बोली हो कौन बात बा हंसे वाला के हंस के बोली कौन बात बा हंसे वाला को बात रहे तब मुंह में हंसे वाली बात भी है नहर जाही के नहीं मिलत आ दिन भर ही जे जइया कहल ले चल घुमा ले ये कुल कहल तो पीछे बनी हां ना अब वो हन तबे हम जाइम का है हम चल जित का है जी तार ससुरारी नहीं के कलिया जापन में ओ खती कि भौजैया के काला में रहता वो कुल हम ना झेली ना के कोही तारे मेहरारू कही इतना कहती इतना का कहत तू झगड़ा कर ले ना हो झगड़ाइन तो हम ही बनी तू बड़ू झगड़ा है हां दुनिया ऊपर के झगड़ाइन हम ही न तू कहल का चाहता रहो हम कहल ही चाहत नहीं कि खिसिया न थी ओकरा के जान तो जरूरी बा खियाल पियाल बड़की में बनेला बड़ू मिठाई खिया पड़ी का ओ अच्छा तो अब घर के बात जौन बात खुशी वाला तो सबसे बाद में हम जाना तनी नजरिया देम ना हो ना ठीक है बा कदम दिन से वो अभी तो 1 महीना 1 महीना में जानी हो गइल बताऊ ना ठीक है बा चलो हम बता तनी ई त खुशी के बात बता कहत तो माने हम हां त मैंने कह देता तो कि हई बात बताऊ तो तू का हम लिया के खियैती हमरा काले पता चलो तो देखो बा तारा के बतइबे कनी तू बोलते ना 3 दिन से देखा तनी कि तार रंग चाल बदल लागत काल पता चलो हमरा तो 3 दिन से कहां बदलल आ जाए द ठीक है नु बा कह द कुछ भारी चीज ना उठाई ना पीबो पीबो लार चुआई में भिजा दी तार मोए देही तब तो कहू के लार चुआ लइका दे दी हलो ऐसे कैसे लार चुआ दी कुल चीज जौन खाए के मन करे त खियाई ना तनी हां त पैसा के भइए न देता हम का करतनी
खेती न करे नहीं को ऊ कुल बुझाता। नहीं बुझात। ठीक बा जा जौन जौन मांगो तारी विटामिन विटामिन सब कुछ ले आवो। अब तो जाना दिन तू जाके पूछत रह कि हम पूछे यही से तो हम तो पूछबे करब। शांति में के तो हम बता दी। ठीक बता जा तो नहीं हम जाई हम तो बुझाते नहीं कि हम का करी हैं। सुन के तो कितना खुशी होता हो घर में। हम कहे सोचत रही कि ओकरो एगो बाल बच्चा हो जाए। लोग सोचेला पटिया पटीदार बा तो खुश ना होई। हमारा दिमाग में ई कुल ना रहेला। हम हमेशा से सोचे ना कि चलो हमर बहिने लेखा बिया ओकरो हो जाओ। लेकिन कितना है लोग बात पेट में घुसैलन जा कैसे ओकरा हमारा से पहले बतावे के चाही ना। ठीक है बा अपन मरद से बताओ तो जाके पूछी कोनो कोनो चीज़ लेवे के बा तुम लिया दी ना तो वो कही कि गोतनी या तो पूछत नहीं के करत नहीं के।